કડકડતી ઠંડીથી હજુ પણ કોઈ પણ પ્રકારની રાહત નહીં મળવાની હવામાન વિભાગે આગાહી કરી છે હવામાન વિભાગે કરેલી આગાહી મુજબ હજુ ત્રણ દિવસ રાજ્યમાં કડકડતી ઠંડી પડશે એટલું જ નહીં બે દિવસ સૌરાષ્ટ્ર કચ્છના કેટલાક વિસ્તારોમાં કોલ્ડ વેવની આગાહી છે હાલ ઉત્તર પૂર્વ અને પૂર્વ તરફના ઠંડા પવરો ફૂંકાતા હોવાથી ઠંડીમાં વધારો થયો છે તો કોલ્ડ વેવની અસરથી નલિયા અને રાજકોટમાં સૌથી નીચું તાપમાન નોંધાયું છે ત્રણ દિવસ પછી લઘુત્તમ તાપમાનમાં વધારો થતા ठंडी में समय घटाड़ो थी सके अगले तीन दिन में कोई ज़्यादा चेंज आने की उम्मीद नहीं है और तीन दिन के बाद थोड़ा सा ग्रेजुअल राइज की उम्मीद है दोनों सौराष्ट्र कच्छ और खासकर गुजरात रीजन में और जो आज का जो रियलाइज वेदर रहा है वो थोड़ा दो जगह पे कोल्ड वेव आया है नलिया और राजकोट में और जो मिनिमम टेम्परेचर लोएस्ट मिनिमम रहा है नलिया है, में रहा है वो फाइव पॉइंट ज़ीरो डिग्री सेल्सियस जो कि नॉर्मल से सेवन पॉइंट सिक्स डिग्री कम है आने वाले दिनों में दो दिन के लिए हमने आइसोलेटेड पॉकेट्स में कोल्ड वेव दिया है खासकर नलिया और राजकोट में कच्छ और ना राजकोट डिस्ट्रिक्स में कोल्ड वेव दिया गया है नेक्स्ट फोर्टी आवर्स के लिए अहमदाबाद का जो दी आज थर्टीन पॉइंट फोर मिनिमम आया है नॉर्थ ईस्टर्ली से ईस्टर्ली विंड पाँच से दस नोट का रहने की उम्मीद है और कल के लिए हमने 14 डिग्री का भी दिया है कोई खा लार्ज चेंज में नहीं है अगले तीन दिन